जे 10 बजे तक तेल लुक चले लगताटे आ 10 बजे के बाद में घर में घुसल घुसल एकदम मन उजिया जाताटे। का घर में रह दिन भर उसा जाता है आदमी के मन एकदम जना तक जा गई। एक तो दाल भात तक का पानी तक से नहीं पचते इतना गैस बना देताटे। ऐसा ही लुक बा एमा नेबो पानी खलसी पियत तन की राहत बा। जा खैलू तन की खाना तो फड़े लगो आ ये तन की शाम सुबह तो बा कि एकदम हवा में घूमे के मिलत तो मन शांति होताटे। बाप रे न तो ऐसा बा कि जाड़ा के दिन ठीक बाटे तन की घूमियो फिर लेताड़ू आ देखियो तक ले तो कोई बोलियो बतिया लतो लुक में देखो तो सब अपना अपना घर में ये तन की पेड़ रुख बा सिवान बाकी तन हवा हुआ लागत तो मन शांति हो। न तो बाप घूमो फिरे लायक नहीं खेरा ऐसन गर्मी होके के चाहिए। ए कहाँ जात रहो हिने? कहाँ जात रहो? हाँ हमार मर्जी जहाँ मन करी तहाँ जाई। तू हमरा घर और के मालिक को का बड़ा पूछत तड़ू कि कहाँ जात रहो? पियाज बोर है मोई कोड़ा ये खाना गोइल लहसुन पियाज चल गोइल अब तू कावनिया घूमे जात रहो? काहे हमार मन ना घूमे के हम ना घूम सकिला कोनो दिक्कत प्रॉब्लम बा का तारा के घुमाला से? नहीं दिक्कत प्रॉब्लम लेके पूछा नहीं कि सब सब्जी उब्जी तो नहीं है ना बोल ये मदद नहीं का बार मार खोदिया के पूछतिया एकरा कोनो हमरा से उतना बात विचार होकबे ना करला। हम अकेले बनी तो पूछतिया एकर का मतलब भाई? सुनो ई बताओ क्या है इतना गर्मी होता टे? गर्मी के दिन में गर्मी ना होई, बरसात के दिन में बारिश ना पड़ी आ जाड़ा के दिन में ठंडा ना लगी तई का तो कहल जाला ई ना 3 गो ऋतु बचल जाला शरद गरम आ बरसाती ऋतु। ई बताओ कि खाना आदमी खात नहीं के पानी पियत पियत पेट एकदम फूल जाता टे। अब बताओ आदमी के कहला में होइयो नहीं तो भगवान के करा कहला में रही होन। एकर से बढ़िया खूब बारिश पड़ी आ हवा एकदम ठंडा ठंडा हो जिसकी आदमी सुकून से एकदम मस्त ले सुत। खूब बारिश पड़ी न तया जाई चाँप के बाढ़ बहा जाई घर दुआर ना बाकी रह जाई मल ढट हिमला के पानी में मिल जाई। समझ गइलू? काश खलसी ठंडे रही तो ठंडा रही तो बर्फ जम जाई हाथवा गोड़वा बकुड़ी हो जाई तेरे सुकुड़िया के आँख चिया के खत्म हो जीबू। देखो नहीं तो गर्मी ने बर्दाश्त होता कपार में दर्द होके लगा चोकर नहीं आवे लाता आ याता ना घर में लइका लइकी परेशान के ले बस रो रो कि कान नहीं पागल त बाड़ू गर्मी पड़ी तबे ना बारिश होई तार दिमाग काम नहीं करत तो बुद्धि गइल बा घास चरे। हैं पढ़ल लिखल हो कि ना स्कूल में? हम होता ना पढ़ लिखल नहीं बाकी कम एकर मतलब न ई पढ़े ना जात रहे कॉलेज कर जात रहे पढ़े कम आ लइकन पर ध्यान देवे ज्यादा यही से एकर बुद्धि काम नहीं के करत हो दादा। ए तू कैसे जानतो कि लइकन पे ध्यान काहे से कि लइका टुकु टुकु ताकसन के देखी पढ़त है कि ना? हां मोहनी पता करते कौन काहे से कि कॉलेज भर में ढेर सुघर आ का त कहल कि सुंदर तू ही न रहू यही से तोरे के ताकत रहसन कि कुछ बोल दी तो कुछ कही तो उन्होंने के मिजाज एकदम जन बा हरियर हो जाई त जैसे पतैया हरियर बा वैसे इहो हरियर जानतो काहे बा? पूरा सिवान के कुल मल हरियाली खत्म हो गइल बा इहे बा कि तनी हरियर हरियर लौकता आँख एकर पर तनी 4 गो आँख होला बाड़ा दुगो चश्मा एगो लगा ले बड़ा दुगो आँख बा 4 गो आँख होला हो गइल बा तारा देखाई नहीं के लहसुन प्याज बोअर ला ऐसे ही हरियालियो बा पाटे तोटे तरह लहसुन आ प्याज। अच्छा त हमारा आँख बाटे हम तारा आँख से ना तकी ना बड़ा बतिया उतड़ू मते ढेर ही बोलतिया किसिया तोरा देखो का ना हमरा तोरा कोनो उतना लग लगा बा ना तोरा से हम बोली ना कबो तू सिवान में पाए ले भाई अकेले त काहे हमरा से मुंह लागत है? अगर कोनो अगल बगल के देखियो सो तो सीधा डायरेक्ट कहियो सन कि हमारा त लागत न कि दोनों में प्यार मोहब्बत बा यही से एकोरे मिलत न सही कुल। ए तू ई कुल का ए कुल का कहत ल बोलेले बतियावला त रिश्ता बनेला बोलला बतियाले प्रेम बढ़ेला। अच्छा ए भैया बोलला बतियाले से जान पहचान होला ना तारा से हमर जान पहचान बढ़ावे के बा ना तारा से रिश्ता बनावे के बा आ ना तारा से प्यार करे के बा। समझ गइलू न? मनुष्य के जन्म लेलबा त प्यार से बोलबा कैसे बतियबा तबे तार जिंदगी बढ़ता मनुष्य के जन्म लेके हाँ बाप रे बाप ढेर प्यार से बतियाला पतौरी खतरनाक हो जाता वो प्यार एक दिन फांसी के कगार पे पहुंचावे लगता है। काहे जब दुश्मनी हो जाला न तो आदमी के दिल में ये था ना एकदम भाला चुभेला न कि पूछबे मत कर दिल एकदम त्राहिमाम कराह कराह को के एकदम परेशान हो जाला। समझ गइलू? यही से केहू से लगाव ना रखे के चाहिए। ज्यादा तारा से बोल बतिया ले लेनी से कि घरे मन ना लागत रहत न कियो तो तोरा के हम ही मिले ही टाइम पास करे के त एने कोई बाटे अगर केहू रहबो करी त का कही कि लागत है अकेले में मिलत तन एकर मतलब कि दोनों में प्यार मोहब्बत बा यही से न अकेले मिलत तन तोर दिमाग काम ना करला बुद्धि ना हो
इतना ये खाता या तनी मनी या पियत या पानी है तो वो पता ना के काहे हुल ऐसन बरत हुल लेके ऐसे बर्तन कि कम खा तो खाता आ सुत कम सुतले सुतर गैस बना ले सुतले आदमी आलसी बन गेल बनो आजकल मार चिकनाहट खात न एकदम बाजार में छनुआ हो ब्रेड पकौड़ा से लेके मोल चीज खात न तो का होई पेट में गुड़गुड़ी ले सेबे न करी ई तो बस सोई को तो आ बारात में के एकदम पूरी बुनिया त खही के ने के आ ये तना लगने च पड़ा बा इतना पूरी बुनिया खा लेला पर ससुरा पेट गड़बड़ा जाता लागत कि पोजीशन खराब हो जाई पॉइंट खराब हो जाई दोनों तू जाता बा 2 नंबर में का 2 नंबर में काहे के जते नहीं घूमे फिरे देखो नहीं कि तन प्याज कटा गेल त एकरा बाद में अब का कोई कुछ उपाय लगावल जा सब्जी उजी बोए के अबे तो के जन कितना दिन तक गर्मी चली कोनो ठीक नहीं के अच्छा ये बता अब तू हेतना बड़ हो गेली सयान हो गेली अब तक ले तोर बियाह हुआ होइयो गेल बका रे हां बियाह तो होई गेल मर देता नहीं बियाह जब हो गेल बा त काहे के सूट सलवार तो पहन के घुमत आई काहे हां ई फैशन है लड़कोर बूढ़े आदमी हो जा तब सूट सलवार देख साड़ी में गर्मी होता है ऐसे फैशन पहिर के घुमबू ना तो जेकरा ना बतियावे के उहो 2-4 बात बतिया ली आ जेकरा ना पटियावे के उहो पटियावे के चक्कर में पड़ जाई दिमाग तो तोर सही होइए नहीं खे हां ई फैशन है तो सब आदमी के दिमाग बिगाड़ देले बा ना ऐसन रही फैशन ना आदमी के दिमाग होई ऐसन तैसन समझ गेली हां तू तो अजब गजब से लगल बोले हम तारा से कितना प्यार से बोलत रही बतियावत रही तहारा प्यार के हमरा जरूरत नहीं खे कोनो प्यार सत्यनारायण बाबा के प्रसादी ना हो कि तू बांटत चलबू सब कोई के प्यार बांटत नहीं कि प्यार से बोलत रही तारा से दू बात बोल लेनी बतेल त घट गोला का हां घट गोला घट गोनी हमर टाइम बर्बाद कर देली तू समय हमर खत्म हो गई अगर कोनो गलती से देख लिहस त जाके घरे ढिंढोरा पीट दिहस गांव में हल्ला कर दिहस पंचायत मोटरा जाई सबरे मुहल्ला गरमा जाई घर में से निकलल मुश्किल हो जाई आजकल जमाना में घर गांव के रीति रिवाज बहुत खराब चलता इतना गड़बड़ा तो जना तक कि कोई के अरे तोरा सामने हम खड़ा होल बे न तो हमार दिल के धड़कनवा ऑफ डाउन करत कि कोनो देखो मत ससुरा न तो काम गड़बड़ा जाई घरे जाके हमारा मेहरारू से कह दिहस तो उ फायर हो जाई ज्यादा खिसिया मत तब हम जाता नहीं जान तरी आजकल सबसे ज्यादा मेहरारू मालिक खोल बई सो अगर केहू से बोले बतियावे लागो तो उन्हन के दिल में जान तरी सुई चुभे लागता काहे न चुभी छटपटाहट ले लेता कि लागता न जरूर फलनिया से कर चक्कर चलता तब ई बतियावता सुना ओकर बाबू लड़किन के बाबू माई दहेज दे के बियाह करत यही से कहा तक बेटा वाला के दहेज लियल छोड़ दो आ काला में रखा मेहरारू के अच्छा रे रहे दो काम करो ई कोनो मोहर मारल बका कि दहेज ना लेला प एकदम तारा के बढ़िया व्यवहार करी हसन केहू से बोलबो बती बतना सक करी हसन आजकल जमाना बा सक के जे के ना शक करके वो शक करता है जे के ना गलत निगाह देखे से वो के गलत निगाह से देखे लगता है तारा में प्रॉब्लम है तो हमसे काहे सुनावत तो तोरा में हमार में जब बात विचार होइए नहीं के तो हमरा से काहे आके टाइम पास करते थे तोरा के बोलौले रहनी काट देले रहनी का हमरा शादी में के बाद तिल का पाया के बाद चल कहियो ये खा के जइहो जाना है से तो बोले बोकर बताब हूं नहीं आईती सुन का तोर बियाह हो गेल बा तो तोर मर्दा छोड़ देल बा तोरा के काहे खेतीन हां खाली तू अपन नोहरे में काहे रहेली तू ई तू कैसे बतिया बताड़ो अबे हमर गावना भइले ही नहीं के बियाह में ना रहब त कहां जाई अरे ससुराई के ना जमाना में जिए तो सरे मोल के बियाह ही विदाई हो जाता है एकर गावना हो की ना तार सहेला हमनी घरे ना सहेला काहे ए लड़किन के गावना क के जाली सब एकर मतलब न कि एकर बाबू ढेर सामान लाद के दियोन यही से सोचत न कि उनका 2 बरस के बाद पैसा इकट्ठा कइले रहते एक कहली अपन लड़की के विदाई करब धूमधाम से पूरा गांव देखी हां हम अपन माई बोल अतले जने लड़की लाडली बिया जेकर से ना मन करू ओकर से बतियावतिया अगर कोन एकरा ससुरा से कह दियसन कि तहार मेहरारू फलाना से बातचीत करत रहियो लड़चुआ हबड़ा के तू जाके टपक जीबो हम लड़चुआ भाई हां तारा के देख के लड़चुआ तनी हमरा के नहीं तारा काम बोलव नहीं कि आवत बतियावल जाओ हां प्यार मोहब्बत कइल जा हाथ जोड़तनी तू बता जा तोरे से तो कबे हम हाथ जोड़त रही कि हमके जाय दे त कहते कि आवत दुगो बात बतियावल जा त हमर पेट में के गर्मी बताउन शांत हो जाई हमरा के ढेर डाला फुकले बा घर में रहत हम परेशान बनी हैं कहते कि खूब बारिश पड़ी त बाढ़ जा जित की बहा जी हम अजीबो करब कि अबरी कुछ कहल चाह अब हम जात तो नहीं कि मोल हमर टाइम बर्बाद हो गइल हां का कोही कोनो नहीं कहत चल बतियावल चल एक जगह न भगवा हम तार ले एगो बोला बतिया लेन खड़ा हो तो चलो कि चलो होने आड़ा बतियावल जाओ अरे आड़ा कौन चीज चल बतियावल जी बैठ के ना जी भाई जैसे भगवा
हम जतनी घरे हमरा कैसे तैसा लगे तार से मुंह से का बोल देनी अब तो तू सीधे आड़ा के बात कर लगला अकेले समझ के न समझिए कि नहीं अकेले लेके के आड़ा में बतिया ले तो के आड़ा के नाम ले लो ही हां करबो हमार दिमाग खड़ा हां ये मर देता नहीं एकदम गजब भी है हर से वर्षु ने का हो काहे भागत है काहे ना भागी अब देख सांझ भइल बसली तो अब मौसम बढ़िया बात एकदम ठंडा ठंडा हवा लगी मिजाज जोन गरमाइल बर रात भर दिन भर गर्मी दिन ले चले बा अब शांति मिली राहत मिली दिमाग के तोर काम होइए नहीं के करत आ झूठो के पका पका कोइले बड़ी ना भगब भागत तो हबे कनी के बोलावले कि आओ बतियावल जा निक नहीं खेला सिवान में ना कबेले डेरा तर हवा डेरा तो नहीं न पंचायत बटरा जे मुखिया बटे सरपंच के तारे डर लगत है कोनो है कि देखत कि इतना बात कहला पर तोरा दिमाग में का फीलिंग महसूस होता डर बा कि नहीं खे अच्छा डेरा तो कि नहीं डेरा तो हम कोई के चोरी थोड़ा करते कि हम डेराई ना डेराई तो आजकल जुग जमाना में गलती सोचे वाला ढेर बना 90% गलती सोचे वाला बना 10% सही सोची हन तोर दिमाग त काम होए नहीं कर तू बड़ी लड़की हम बड़ी लड़का अगर कोनो गलती से अकेले में देख लिहस तो तब नेगेटिव सोची हस पॉजिटिव कब सोची अच्छा ठीक बा ज्यादा हम जातनी घरे हैं जातनी घरे ना वो बतियावल जा नहीं हम जातनी घरे हम घर तक पागल कहीं का एकदम पागल बे हम जात नहीं कहां बोला के बतियावे लागल हियो एकर जे में कोनो काम धाम हो जाए नहीं के ई त टाइम पास कॉल चेते के रुक जाल तनी फेंक नहीं या तनी दो चार गो पैसा वही ठिली हम के जानते कर फिर पैसा के कमी हो गेल भाई ऐसे बोल बोल के बतियावतिया अपन छाछ पे चढ़ाई या एक दिन मल पैकेट साफ कर दी ऐसे कुल के चक्कर में हमरा पयोर के नहीं खे केतनो जाल फेंकी हां आ दाना डोली हन दाना में हम चुंगे वाला नहीं खी जा दूसरे कोई पड़ी तार जाल में